नज़रअंदाज मुंहिंजूं मदायूं रुगो नेकिन खे ॾिसण ज़रूरी त न आहे। इजो बदिली मौसम वरी आहे हाणे, सभु मौसमूं मूंखे वणनि ज़रूरी त न आहे। गुल त मिड़ो ई गुल था हुजनि सलीम, सभु ख़ुशबू बि रखनि ज़रूरी त न आहे। प्रोग्राम नज़म गज़ल गीत चैनल अवांजो पंहिंजो FM 92 हाईवे अवांजो हम सफ़र अवांजो पंहिंजो चैनल ऐं असांजे उहे साथी जेके असांखे दौरान सफ़र ॿुधनि पिया सुपर हाईवे ते, इंडस हाईवे ते, नेशनल हाईवे ते या कंहिं बि रोड रस्ते ते, त उन्हनि साथियुनि खे बि असां जीअ में जायूं ॾींदे वेलकम चऊं था। ॻोठ हाजी ग़ुलाम नोहाणी जे डॉक्टर मुमताज़ ख़ासखिली ऐं साईं सिद्दी ख़ासखिली जी चूंड। ही ग़रीबी हिते बदनसीबी हिते, नीर आयल संदा ॾंज ॾिसंदी रही सिंध सुरकी पई, आस उभरी वधी वक़्त जी वाट सां, दूर डोरे पई गम घड़िन घाट सां, हर परेशानी रग रग में डुकंदी रही सिंध सुरकी पई। सूर जे झोल में साह साणू थियो, साह वारो ॾियो ॼण उजाणू थियो, लाट टिमटिम करे ॾात लुछंदी रही सिंध सुरकी पई। को बि अहसास जो हथ न हो क्यास जो, को बि चारो ऐं तारो न हो आस जो, लुड़क पंहिंजा झटे पाण उघंदी रही सिंध सुरकी पई। ॻोठ मोहम्मद उस्मान शोरे खां अली हसन शोरे नड़े केटू शोरे जी चूंड। जॾहिं वाग वारे वरे थी मोहब्बत, आसान जीवन करे थी मोहब्बत, करे साड़ संसार छा छा चवे थो, न को ध्यान कंहिंॾे धरे थी मोहब्बत, नऊं रूह फूके छॾे ज़िंदगीअ में, ख़ुशी जा नवां रंग भरे थी मोहब्बत, झुकाए सघियो न आहे हुनखे ज़मानो, किथे ॾाढ कंहिंखां डरे थी मोहब्बत, मिले थी मोहब्बत जा कुर्बानियूं ॾेई, मिसल माह साई बरे थी मोहब्बत, जियापे जूं आसूं वधाए छॾे थी, जॾहिं लाट बणिजी बरे थी मोहब्बत, पुराणो कमर प्यार थियणो ई नाहे, वधे थो पियो हर न मरे थी मोहब्बत। हवाउनि जे शहर हैदराबाद खां अब्दुल जब्बार पालारी ऐं रईस राहिब पालारी जो इंतखाब आहे राजा रुस्तम पालारी जी शाइरी। यादि थी तुंहिंजी अचे राति जो, दिलि थी तड़पी लुछे राति जो, सिवा तो आहिनि अखिड़ियूं ई आलियूं, अची केरु ॻोढ़ा उघे राति जो, खुलियल दरें केॾी ख़ामोश ऊंद, ॼण पियो कोई सुॾके राति जो, उदास चांडोकी ऐं सोच में सितारा, रही यार छो थो परे राति जो, मुंहिंजी दिलि तो लए चवंदी राजा, सनम तो जहिड़ो बसि हुजे राति जो।